कोन बोलत हस गा, फोन लगाए रहे? ट्रू कॉलर चेक कर, का लिखाथे। एमा हीटर लिखा हे। अरे बंदिलवा मुड़ी के, हैकर लिखा होही, मैं हैकर बोलत हों। अरे अरे हाँ गा, हैकर लिखा हे। तोला सरपंच ह आधार अपडेट करे बर बुलाए हे, वही बोलत हस ना गा? अरे मोला कोई सरपंच नहीं बुलाए हे, मैं हैकर बोलत हों, बोल डारे ना, मैं तोर सब पैसा ला चोरा लेहूँ। चोराना गलत बात होथे भाई, तोर आधार अपडेट करौनी ले लेबे 100-50 अउ 20 रुपया अउ ले लेबे पाउच उच खाए के। अरे सत्यवादी गोटीलाल, मैं बोलत हों ना, आधार अपडेट नहीं करा, मोर सिर्फ एक बटन, तोर पूरा खाता खतम। अरे त भैया सुन ना, मोर एक ठा खाता में बहुत सारा लोन चलत हे जाने, वही खाता ल खतम कर दे, मोर लोन भी खतम हो जाही। अब तोर बहुत हो गे बे, अब तोर साथ तो पूरा परिवार के पैसा चुराहूं देखबे। अबे तोर पूरा परिवार के खाता माइनस में चलत हे। ये क्या हो गया? हाँ भैया, लोन पटाए नहीं सके हन ना, त तैं एक काम कर, सबके खाता ल खतम कर दे, फिर हमर सबके लोन भी खतम हो जाही, हमन सब सुभित्ता हो जाबो मस्त। अरे तैं तो सुभित्ता हो जाबे, लेकिन मैं तो खतम हो जाहूं रे।